जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़ के नंबर 1 यूट्यूब चैनल में जम्मो झन के स्वागत हे। मैं राजेश महंत समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार। डिजिटल पंचायत बेलादुला म आज नवनिर्वाचित सरपंच श्रीमती नीरा शिवनारायण सिदार अउ अपन जम्मो पंचगण के द्वारा विजय रैली के आयोजन करे जावत हे, जेमा डीजे बाजा संग नाच गान करत हुए सब्बो मतदाता मन के घर घर जाके धन्यवाद करत हे, जेमा सबले पहली अपन निवास स्थान घर ले ठाकुरदिया होत बस स्टैंड, रामपुर चौक, बाजार चौक ले डोंगियापारा, बस्तीपारा, गुड़ी चौक ले होवत पूरा ग्राम पंचायत के सब्बो मतदाता मन के घर घर जाके भेंट मुलाकात करत हे। सीजी पंचायत न्यूज के टीम मौका म पहुंच के ग्राम पंचायत बेलादुला के कुछ मतदाता मन ले सीधा गोठबात करिस। सीजी पंचायत न्यूज ले रामकुमार मनहर की ग्राउंड रिपोर्ट। नमस्कार, जय जोहार। छत्तीसगढ़ के नंबर 1 चैनल सीजी पंचायत न्यूज में आप जम्मो लोगन के स्वागत हे। अभी हमन छत्तीसगढ़ के सक्ती जिला के जैजेपुर ब्लॉक के ग्राम पंचायत बेलादुला के डोंगियापारा पहुंचे हन। तो आप मन देख सकत हवा, नीरा सिदार, शिवनारायण सिदार के यहाँ पर विशाल विजय रैली यहाँ गांव के मोहल्ला मन म घर घर तक म जात हवय। त कोन तरह के यहाँ विजय रैली के आयोजन करे गे हे? काबर एकर पहिली खरवानी म विजय रैली के आयोजन करे गे रहिस हे अउ घर घर जाके सब्बो मतदाता मन ले भेंट मुलाकात करे रहिन हे। तो आप मन देख सकत हवा कि ये जो पारा हे, डोंगियापारा कथे बेलादुला गांव के, तो डोंगियापारा म हमन अभी पहुंचे हन, काबर रैली भी पहुंचे हवय। तो रैली के साथ यहाँ पर लोगन मन बैठे हवय, यहाँ कुछ मतदाता मन आए हे, कुछ ग्रामवासी मन यहाँ पर हवय, ओमन से हमन सीधा तौर से गोठ बात करबो, अपन चैनल के माध्यम से ये जम्मो दर्शक मन ला बताबो। चाहत हन, हमन नीरा बहिनी ला कहना चाहत हन कि हमर गांव म श्मशान घाट नहीं बने हे, ओला बनाही। अच्छा, तो मूलभूत सुविधा में वही बात ला कहत हवय कि गांव में शमशान घाट हवय, लेकिन मुक्ति धाम नहीं बने, तो मुक्ति धाम के मांग यहाँ लगातार कई वर्ष से यहाँ गुजर समस्या से, जेन प्रकार के समस्या हवय, ओला सब्बो ग्रामवासी मन जानत हवय। अउ का का उम्मीद हे? काबर आप एक महिला सरपंच चुन के आए हे, पढ़े लिखे आए हे, का कुछ उम्मीद करत हे नवा? हाँ, तो वही तो, बोरिंग ये नहीं है और मंदिर नहीं है हमर पारा में। अच्छा, तो डोंगियापारा में। हाँ, तो डोंगियापारा में बोरिंग और यहाँ पर मंदिर के मांग उठत हवय। आप बताहा, आप अपन परिचय बताहा, ओकर बाद में बताहा कि गांव में कौन प्रकार के आप विकास चाहत हो सर जी। मैं राजकुमार सागर, ग्राम पंचायत बेलादुला, डोंगियापारा, 12 वार्ड, डॉक्टर मोहन ला हमन निर्विरोध पंच म चुनाव म जितवाए हमन, अउ वो कार्य ला हमन के ऊपर एक ठन निर्भर हवय, जे ह हमन के सीसी रोड नी होए हवय, प्लस महिला मन के मांग हवय एक ठो मंदिर के, अउ प्लस एक ठो बोरिंग के। बस अतके ला हमन नीरा बाई सिदार करा हमन प्रार्थना करथन कि वो हमन के मांग ला पूरा करें। अच्छा, तो वही बात ला कहिस हे, मूलभूत सुविधा जेला कहे जाथे, काबर चुनावी मुद्दा रथे, चुनाव के मुद्दा म एला एजेंडा के रूप म शामिल करे जाथे, काबर कि जनता के मूलभूत सुविधा म एक डोंगियापारा म मंदिर के, बोरिंग के, यहाँ विकास कार्य ला करे के लिए यहाँ नीरा सिदार जो सरपंच नवा चुने गए हे, ओकर से मांग करत हे। तो हमर चैनल के माध्यम से भी ये बातचीत ला, ये जो समस्या हे, ओला वहाँ तक रखे के प्रयत्न करबो। और सर, एकर बाद म आप मन अपन वार्ड जो बताए हा मोहन चंद्रा जी, निर्विरोध चुने हा, का कुछ मतलब एमा रहिस हे सर जी? मांग। अब मोहन डॉक्टर ला हमन देख करके, मतलब, अभी तक के अगले पंचवर्षीय में सरपंच भी रहिस हे। जी। तो ओकर कार्यभार ला देख के हमन फेर ओला निर्विरोध ओला नियुक्ति करे हवन। जी। अउ ओह हमन के हमेशा साथ देवय, अउ हमेशा हमन ओकर साथ लेके चलबो, अउ हमन के सहयोग फुल प्रयास रही, अउ ओहू हमन के लिए सहयोग करें। अच्छा, तो वही बात ला कहिस हे, यहाँ के जो पंच हवय ए वार्ड के, ओला निर्विरोध यहाँ मोहल्ला वासी मन, मतदाता मन यहाँ जिताए हवय। तो हमर चैनल, तो ए बेलादुला गांव के डोंगियापारा के यहाँ 12 वार्ड के जो पंच हवय मोहन चंद्रा जी, काबर निर्विरोध चुनाव में जो पंच महोदय हे, ओकर से हमन बातचीत करबो। सर, अपन परिचय बताहा, आप का कुछ मतलब यहाँ विकास करना चाहत हे सर, काबर निर्विरोध चुनाव हो? हमन 12 वार्ड के तारा मोहन चंद्र पंच हन, जी। जे माने दोबारा हमर वार्ड 12 के जतका मतदाता भाई मन, बहिनी मन आज निर्विरोध दोबारा हमन ला मौका दिस हे सेवा के। एकर लिए तो सबसे पहली जतका 12 वार्ड के जतका भी मतदाता भाई हे, ते मन ला मैं बारंबार प्रणाम करत हूँ, मन के धन्यवाद देत हूँ, आभार व्यक्त करत हूँ कि एकर लिए तो कई प्रकार के माने आदमी मन कैंडिडेट रथे, लेकिन मोर वार्ड के मन अउ एमन के जो भी पेंशन हे, चावल के व्यवस्था कमी हे, वार्ड म पानी के कमी हे, तेला पूरा करबो। अउ जो विकास के यात्रा हे, तेला आज ले में ले शुरुआत हमन प्रारंभ करत हन। अउ हमर पंच, सरपंच जतका भी भाई हे, तेमन अभी जुलूस यात्रा म सब सम्मिलित हन। ओकर बाद म मिल के विकास के मुद्दा ला आगे बढ़ाबो। सर, आप मन एकर पहले भी पंचायती म जुड़े रहे, पंच के दायित्व संभाले, आज भी दोबारा मौका मिले सर, पहली कोन तरह के विकास करे रहा, आप नया का विकास के रद्दा ला चुने हे सर आप मन? अभी का हे, पूर्ण भाजपा समर्पित राज्य अभी बन गे हे, केंद्र अभी बन गे हे, त हर योजना विकास के यात्रा हे, तेहा दोगुना बढ़ गे हे। जी। अब पहली रहिस त केंद्र सरकार अलग रहे, राज्य सरकार अलग रहे, एमा खींचातानी म विकास के कार्यक्रम कम होवय। त अभी का हे, भाजपा समर्पित सरकार चलत हे, अउ ओकर योजना हे, जो महतारी वंदन योजना ला अभी देखत हन हमन, आंखों देखा हे, त जो कहत हे आज सरकार ह, ओला पूरा करत हे। अउ ओ जो विकास के यात्रा हे, तेला हम, अउ जतका गांव के समस्त वासी हे, जे सियनहा हे, पेंशन के लायक हे, तेमन या दाल चावल के लायक हे, तेमन के जो कमी हे, तेला हमन सब मिल के पूरा करबो। अउ एकर लिए हमर जो मीडिया प्रभारी हे, तेहू आगे से आगे आके हमन ला सहयोग करते रही। प्रेम से बोलिए चंडी दाई की सर, जय। आपसे एक आखिरी सवाल रही, गांव के सरपंच मुखिया महिला चुने गए हे सर, एकर पहली पुरुष गांव के कमान ला संभालत हे, अब का कहना चाहत हे सर? अब महिला एक तो का हे, सरकार ह सीट भी दे हे, जी। अब महिला मन ला आगे बढ़ाबो, तभे हमर देश के विकास होही। महिला मन तो सर्वप्रथम घर के कथे ना, पुरुष मन ह ले बड़े ओमन ला कहे गे हे, नारी माने दो दो अक्षर के बड़े हे, नर से नारी बड़े हे कहे गे हे। तो ओमन ला सरकार भी आगे बढ़ात हे, हमू मन घर से आगे बढ़ई, गांव से आगे बढ़ई, तो ये देश के विकास आज महिला पुरुष मिल के बराबर कदम से कदम मिल के चलना है। एकरे लिए महिला मन ला भी सरकार आगे सुरक्षित करके बढ़ात हे। तो बेलादुला के डोंगियापारा पहुँचे हन, तो आप मन देख सकत हवा, ए हेतराम देवांगन के परिवार में हमन पहुँचे हन। इस चैनल के माध्यम से ए परिवार ले हमन सीधा तौर से ग्राम पंचायत बेलादुला के जो सरपंच चुने हे श्रीमती नीरा शिवनारायण सिदार, तो महिला सरपंच अतका दिन ला नइ रहिस हे, पुरुष सरपंच ह गांव ला संभालत रहिस हे, गांव के कमान पुरुष के हाथ म रहिस हे। अब महिला मन से हमन सीधा तौर से गोठ बात करबो अउ महिला सरपंच जो चुने गे हे, गांव के विकास के रद्दा ला चुनही, कोन तरह के महिला मन अपन समस्या ला लेके चैनल के माध्यम से बातचीत करबो। तो आप मन देख सकत हा, ए हेतराम देवांगन के परिवार म हमन अपन सीजी पंचायत न्यूज के टीम लेके पहुँचे हन। आप अपन नाम बताहा, ठीक है। अब जैसे आप एक महिला पढ़े लिखे युवा है ना, का कुछ मतलब नावा सरपंच से उम्मीद रखिए आप? मोर नाम मंजू देवांगन हे, मैं बेलादुला ग्राम के हूँ। हमन महिला सरपंच बने के हमन के बहुत रहिस हे। महिला सरपंच बने से हमन बहुत खुश हन, काबर कि ओह हमन के जतका कुछ रही तेला समझही। अच्छा, तो वही बात ला कहिस हे, काबर महिला मन ला अब कोई प्रकार के हिचकिचाहट या अपन समस्या ला रखे के लिए कोई दिक्कत परेशानी नहीं होवय, काबर कि एक महिला सरपंच हे अउ हर कोई के समस्या ला सुने के लिए तत्पर रही। आप पढ़े लिखे हा, गांव के महिला सरपंच चुने गे हे, आज रैली भी हे, का कुछ कहना चाहत हा? हमन महिला सरपंच के उत्तर सब खुशी मनात हन अउ ओला कहना चाहत हन कि हमन के सब कुछ कही हे, तेमन ला पूरा करही। तो वही बात ला कहिन हे कि अपन कोई भी प्रकार के अगर समस्या आही, दिक्कत आही, ओला रखे के लिए कोई परेशानी, दिक्कत नहीं होही। आप का कहना चाहत हा? आप बता, अपन परिचय बता पहले अपना। मैं नीतू देवी देवांगन। आप कौन वार्ड के, वहाँ आप पंच के दायित्व, अभी कौन सा? वार्ड नंबर 5 के मैं पंच बने हवं। और जीतिस हवय वार्ड नंबर 5 से, है ना? आप 5 नंबर के वार्ड में पंच के चुनाव जीते हवा, आप अपन मतदाता मन ला का कहना चाहत हो मैडम जी? हाँ। मैं अपन वार्ड के मतदाता मन ला धन्यवाद देत हूँ, मोला पंच चुनिस हे और मतलब बहुत बहुत धन्यवाद। अच्छा, तो वही कहिन हे कि अपन वार्ड के मतदाता हवय, जो भी हवय, ओमन ला धन्यवाद अपन चैनल के माध्यम से करिन हे। आप का कुछ विकास के रद्दा, का कुछ आप मन के मांग रही, काबर कि महिला सरपंच चुने गे हे आप मन के गांव में तो? मैं पालेश्वरी देवांगन, डोंगियापारा के। मैं सरपंच से उम्मीद रखत हंव कि महिला सरपंच हे, ते हा बहुत ही महिला मन के सहयोग करही। अउ मोला बहुत खुशी हे कि हमर इहाँ महिला सरपंच बनिस हे अउ हमन के बात ला सुनही। अच्छा, का कुछ उम्मीद रखे, काबर कि एकर पहली विकास गांव में होना चाहिए, जैसे बिजली, पानी, सड़क ला लेके, तो आप कौन तरह के, मतलब, अपन समस्या ला रखिया? भाई, हमन के जो समस्या रही, ओला सुलझाही अउ गांव के उन्नति के लिए जो भी काम होही, तेला करही। अच्छा, तो वही बात ला कहिस हे, गांव में विकास के रद्दा जो चुनही, गांव के महिला सरपंच जो चुन के आज रैली निकाले हे, ओकर लिए धन्यवाद कहिन हे, काबर कि सब्बो महिला मन, गांव के मन बहुत खुश हे, काबर महिला सरपंच चुन के आए हे। आप का कहना चाहत हा? अपन परिचय बता, नाम बता पहले। हीराबाई देवांगन, गांव बेलादुला, पारा डोंगियापारा, 11 वार्ड से बोलत हंव। महिला सरपंच बनिस हे त हमन ला बहुत खुशी होइस हे, अति खुशी हे ना, अउ जतका हमन के महिला मन के ला सुनही करके हमन खुश हन। अच्छा, खासकर महिला समूह मन के लिए का कहना चाहत हा? काबर महिला समूह मन बिहान योजना में जुड़ के बहुत ज़्यादा आजकल जो पहले बेरोजगार रहिस हे, वो एक रोजगार के दिशा में कदम रखे हे, ओकर लिए आप सरपंच से का कुछ उम्मीद रखना चाहत हा? अब सरपंच से बहुत उम्मीद रखत हन, महिला सरपंच हे त हमन जो भी दुख रही हमन करा तेला जाके ओला बताबो तो हमन के दुख ला निवारण करही। अच्छा, तो वही बात ला ये जम्मो लोगन मन कहिस हे, गांव वासी के जतका महिला हे, जतका पुरुष हे, जतका मतदाता हे गांव वासी, ओमन सब वही बात ला कहिन हवय, काबर कि एमा गांव म विकास होही, गांव के रद्दा ला चुने बर जैसे श्रीमती नीरा शिवनारायण सिदार ला गांव के मुखिया चुन के लाने हवय। तो बने रहो हमर सीजी पंचायत न्यूज चैनल म। सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ से नमस्कार।